गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः निशङ् होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी पळपाठिशि नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मर्तृ अशक्य हि शक्य करतिल स्वामी तिथे स्वामी चरण तिथे न्यूनकाय स्वये भक्तप्रारब्धधढवीहि माय आग्नेविणा कालहीना नेत्याला परलोकिहीना तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी ी भितोसी भय हे वसे अंतरी ही स्वामी शक्ति कुदे जगी जन्म मृत्यु असे खेळ जांसा नको घा तू असे बाल जासा अशक्य ही शक्य करतील स्वामी श्रद्धे सहित कसा होसि त्याविण तु स्वामि भक्त आढवकितिदादित्यानि च साथ नखो देतील देतिलहाथ अशक्य हि शक्य करतील स्वामी भुति नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी जया पञ्चामृताक हे तीर्थघेयि आठ वीरे प्रचीति न सोडति तया जया स्वामी घेति हाकि अशक्य हि शक्य करतिल स्वामी शङ्क होयि रे मना निर्भय होयि रे मना प्रचण्ड स्वामी परपाठिषि नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामि अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी चरण तिथे काय स्वये भक्त हिमाय भक्तप्रारब्धधढवी हि माय आज्ञणाकालहीना नेत्याला भीती तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी भय े पळुदे वसे अंतरी ही स्वामी शक्ति करुदे जगी जन्म मृत्यु असे खेड जांसा नको घा तू असे बाळ्यान्सा अशक्य ही शक्य करतिल स्वामी श्रद्धे सहित कसा होसि त्यापिण तु स्वामी भक्त दादिली च साथ डग्मगु स्वामी डग्मगुस्वामी देतिलहाथ अशक्य हि शक्य करतील स्वामी ी नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी जया पञ्चामृतात् हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचीति न सोडति तया जया स्वामी घेति हाकि अशक्य हि शक्य करतिल स्वामी निशङ्क होयि रे मना निर्भय होयि रे मना स्वामी पणपाठिषि नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामि अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध भक्तप्रारब्ध धढवीहिमाय आज्ञणा नाने इत्याला परलोकिहीना भीति तयाला अशक्य हि शक्य करति लस्वामी भी भितोऽसि भय हे पळुदे वसे अंतरी ही स्वामी शक्ति कुदे जगी जन्म मृत्यु असे खेळ जांसा नको घा तू असे बाळांसा अशक्य ही शक्य करतिल स्वामी जागा श्रद्धे सहित कसा होसि त्यापिण तु स्वामी भक्त आढवकितिदादित्यानि च साथ न कोडग्मगुस्वामी देतिलहाथ अशक्य हि शक्य करतिल स्वामी दी नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी जया पञ्चामृतात् हे तीर्थघेयि आठ वीरे प्रचीति न तया जया स्वामी घेति हाकि अशक्य हि शक्य करतिल स्वामी निशंक होई रे मना निर्भय होई रे मना स्वामी बड़पाठीशी नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामि अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध भक्तप्रारब्धधढवी हि माय आज्ञणाकालहीना नेत्याला परलोकिहीना तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी, गाथी भितोसी भय हे पळुदे वसे अंतरी ही स्वामी शक्ति करुदे जगी जन्म मृत्यु असे खेळ जान्सा नको घाबरू तू असे बाळ्यान्सा अशक्य ही शक्य करतील स्वामी श्रद्धे सहित कसा हो ध्यापिण तु स्वामी भक्त हाठवकिति दादिली च साथ नखो डगमगु स्वामी हात अशक्य हि शक्य करतिल स्वामी भूति नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामी जया तीर्थ घेई आठ वीरे प्रचीति न सोडति तया जया स्वामी घेति हाकि अशक्य हि शक्य करतिल स्वामी निशङ्क होयि रे मना निर्भय होयि रे मना स्वामी परपाठीशी नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामि अशक्य हि शक्य करकील स्वामी जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध धडवी हिमाय आज्ञणा नाने इत्याला परलोकिहीना भीतीतयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी ी भितोसी भय हे पळुदे वसे अंतरी हि स्वामी शक्ति कुदे जगी जन्म मृत्यु असे खेळ न नखो घा तू असे बाळांसा अशक्य हि शक्य करतील स्वामी श्रद्धे सहित कसा होसि त्याविण तु स्वामी भक्त आढवकितिदादिलित्यानि च साथ देतील देतिलहाथ अशक्य हि शक्य करतील स्वामी भुति नमन नाम ध्यानाति तीर्थ स्वामी जया पञ्चामृतात् हे घेई आठ वीरे प्रचीति न सोडति तया जया स्वामी घेति हाकि अशक्य हि शक्य करतिल स्वामी ही स्वामी निशंक होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बड़पाठीशी नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामि अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वये भक्त भक्तप्रारब्धधढवीहि माय आग्नेविणा कालहीना नेत्याला परलोकिहीना तयाला अशक्य हि शक्य करतिल स्वामी ी भितोऽसि भयहे दे वसे अंतरी ही स्वामी शक्ति करुदे जगी जन्म मृत्यु असे खेळ जान्सा नको घा तू असे बाळ्यान्सा अशक्य ही शक्य करतील स्वामी जागा श्रद्धे सहित कसा होसि त्यामी भक्त आठव किति दादिलित्यानि च साथ नको स्वामी देतील हाथ अशक्य हि शक्य करतील स्वामी ृती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामी जया पञ्चामृतात् हे घेई आठ वीरे प्रचीति न सोडति तया जया स्वामी घेति हाकि अशक्य हि शक्य करतिल स्वामी निशङ्क होयि रे मना निर्भय होयि रे मना स्वामी पळपाठिषि नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामि अशक्य हि शक्य करकील स्वामी जिथे स्वामी चरण तिथे न्यूनकाय स्वये भक्त हिमाय भक्तप्रारब्धधढवीहि माय आज्ञणाकाळहीना नेत्याला परलोकिहीना तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी शक्य ी भितोऽसि भय हे दे वसे अंतरी ही स्वामी शक्ति करुदे जगी जन्म मृत्यु असे खेळ जांसा नको घाबरू तू असे बाळान्सा अशक्य ही शक्य करतील स्वामी श्रद्धे सहित कसा होसि त्यापिण तु स्वामी भक्त दादिली च साथ नखो डग्मगु स्वामी देतिलहाथ अशक्य हि शक्य करतिल स्वामी भुति नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी जया पञ्चामृतात् हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचीति न तया जया स्वामी घेति हाति अशक्य हि शक्य करतिल स्वामी